और 15 मिनट के बच्चे भक्ति भाव से हमरे बनाइच के समारोह के शुरू करब। एखन 15 मिनट छोट ब्रेक है। मिशन के शुरू, बंगाल मिशन, छोटनागपुर मिशन के शुरुआत, गांगपुर मिशन के शुरुआत, झुरमुर मिशन शुरू करे के कारण यीशु समाजी मन के समय झुरमुर 1925, 1925, 1950 ईस्वी और धर्म प्रांतीय पुरोहित मन के समय झुरमुर 1950 से 2025। झुरमुर स्कूल विभिन्न योगदान, विशेष घटना और दिन, ये सब बात के बारे रौरे मन सुनब। आज के ई दिन जनवरी 26 14 2026 ईस्वी में पवित्र जगह में उपस्थित हमरे सब कैथोलिक ख्रिस्त विश्वासी भाई बहन छुआपुता मन लगी ईश्वर के अनुग्रह, आशीष, कृपा, बरकत, आनंद, खुशी से भरल दिन है के यह आशीष, कृपा भरल दिन लेकिन ईश्वर बाबा के धन्यवाद दो। झुरमुर parish Catholic mission 100 साल पवित्र जुबली समारोह में उपस्थित मुख्य अतिथि कटक भुवनेश्वर आर्च डायसिस के अतिमान्यवर आर्च बिशप महामहिम जॉन बरवा एसवीडी, राउरकेला धर्म प्रांत के चरवाहा अतिमान्यवर बिशप किशोर कुमार कुजुर, 100 समाज के प्रोविंशियल मन, शिष्ट मन, एसवीडी समाज के पुरोहित, धर्म प्रांत के पुरोहित, जैसे समाज और भिन्न भिन्न समाज के पुरोहित, ब्रदर सिस्टर मन और उपस्थित ख्रिस्त विश्वासी भाई बहन मन, आई सच्चे में यहाँ पवित्र ठाव में धर्मागुआ आर्चबिशप, बिशप स्वामी मन, जैसे समाज, एसवीडी समाज के पुरोहित मन, धर्म प्रांतीय पुरोहित मन, ब्रदर मन, भिन्न भिन्न समाज के पुरोहित मन और सिस्टर्स मन के उपस्थिति से प्रभु परमेश्वर खुद हमारे माझे हाजिर हैं। माता कलेसिया के आयो आयो मरियम मनोजाइत के आयो हम मिशनरी पुरोहित तथा हमार पुरखा आयो आबा मन स्वर्ग से हमार लगे विनती करत हैं। स्वर्ग में दूत, साधु, संत मन रिझत हैं। लूकास लिखित 1 अध्याय 46 48 में लिखला है, मरियम ईश्वर की स्तुति करते हुए कही उठलक, मोर आत्मा प्रभु के गुनाइन करे, मोर मन अपन मुक्तिदाता ईश्वर में रिझाए, कारण कि वो अपन गरीब धंगरिन उपरे दया चेर कई है। आई झुरमुर परिस भी जे की माता मरियम के समर्पित आहे, माता मरियम के साथ यह मनोभावना के अपनाते हुए ईश्वर के गुनाइन करे, कारण ऊ इकर ऊपरे दया चेर कई है, अनेक कृपा वर्षा है। यीशु अपन चेला मन के कहलाए, दुनिया के कोना कोना में छाए के शोक सृजन के सुसमाचार सुनावा। मरते भरल झुरमुर में मिशनरी मन के द्वारा ख्रिस्त वचन पहुंचला। 1925 ईस्वी में झुरमुर मिशन शुरू होला। अब 2025 में एक 100 साल पुरलक। झुरमुर पारिश बीते 100 साल में ईश्वर के देवल 100 कृपादान अनुग्रह लगी ईश्वर माता मरियम के साथ ईश्वर के गुनाइन करत है। चलो जा, झुरमुर में ख्रिस्त वचन कैसे पहुंचलक और 100 साल भीतरे कहाँ कहाँ होलक, ओकर इतिहास के देखब। इतिहास बताए झुरमुर इतिहास बंगाल मिशन, छोटानागपुर मिशन और गंगपुर मिशन के विस्तार में एक दूसरा संगे जुड़ला है। बंगाल मिशन के शुरुआत 1700 ईस्वी में होला। एक प्रभाव छोटानागपुर बटे विस्तार होला। छोटानागपुर मिशन के शुरुआत 1868 ईस्वी में होला। उस समय आदिवासी मन के जमीन जगह मन जमींदार, साहूकार, गंझू, गमटिया मन द्वारा बेईमानी से लूटल जात रहे। छोटानागपुर के आदिवासी मन आर्थिक दशा में परेशानी में रहे। 1885 ईस्वी में फादर कंस्टेंस लिवेंस एसजे छोटानागपुर में मिशनरी बाइन के अलान वो आदिवासी मन के ई दुर्दशा से उबार करे लगे अपन साथी वकील मन से मिल के जमीन केस लड़लाए और सफलता भी पालाए। आदिवासी मन अपन हिराल जमीन मन, जगह मन के वापस पाए पर लाए। नतीजा होला, आदिवासी मन मिशनरी मन के अपन मुक्तिदाता मान के भारी संख्या में रफ्तार से ख्रिस्त के धर्म के अपना लाए। एकर असर हमार गांगपुर, सुंदरगढ़ जिला में प्रभाव पड़ला। यहाँ के आदिवासी मन भी छोटनागपुर लेखे दुर्दशा में अंधार के जिंदगी में जीवन बितात रहे से लगे उस समय के पुरखा मन मिशनरी मन के न्योता कर लाए और ख्रिस्त धर्म के अपना लाए। 1907 ईस्वी में गांगपुर मिशन के विस्तार होलक। केसरामाल में एक प्रभु मंदिर गिरजा बनाए के। 7.5 एकड़ जमीन सुंदरगढ़ राजा मंजूरी दिलाए। 1908 ईस्वी में एक सुंदर बड़का गिरजाघर बनलक। फादर धन सेवरिन अर्नेलिस एस.जे. वहां के पहला परिस फादर बनलक। एकर प्रभाव पूरा सुंदरगढ़ जिला में पड़ला। समय बीतते गलक, कैथोलिक ख्रिस्त विश्वासी मन के संख्या बढ़ते गला। समय आला, 1918 ईस्वी में हमीरपुर, 1922 ईस्वी में गायबरा, 1925 ईस्वी में झुनमुर, 1929 ईस्वी में कुसुमदेवी मिशन स्टेशन खोलल गया और धीरे धीरे दूसरा जगह में हूँ। तब गांगपुर एक स्वतंत्र कैथोलिक कलिसिया रूप में गिना गया। आप देखा, झुनमुर परिस पाने के का कारण होला। पहला कारण, केसरामल माय परिस से झुनमुर आना जाना करे बीच में सात नदी असुविधा के कारण रहे। दूसरा कारण, 1925 ईस्वी तक केसरामाल पारिश कैथोलिक मन के संख्या 15,000 रहे। इतना भारी संख्या विश्वासी मन के देखभाल करे एक मिशन स्टेशन के मुश्किल हुआ रहे। तीसरा कारण, झुनमुर बटे रहैया कैथोलिक विश्वासी करीबन 7000 रहे और ईमान एतवार चाहे पर्व अवसर में बगरामन गिरजा जाए नी बरत रहे। से लगे 1925 ईस्वी में झुरमुर परिस गठन करे के मंजूरी होला। मोस्ट रेवरेंड फादर पाउल लालेमन एस.जे. पहला परिस फादर रूप में नियुक्त करल गेला। अब रहला परिस गिरजा बनाए के लगे जगह जमीन खोज करे। कहा जाए, कटाबड़ा, कंसबहल, झुरमुर, गंजटोली, हाताटोली, सुक्रुटोली जगह मन के छापा मारते एखन जे गर्ल्स सेमी स्कूल आहे, उ जगह के चिन्होट करल गेला और फादर के रहे के लगे एक झोपड़ी घर बनलक। फादर अपन जरूरत सामान रखे के लगे दुई ठो बक्सा साथ में लाइन रहे। गोटेक में अपन लुगा फटा और गोटेक में मिशन सामान रखत रहे। सुते के लगे एक भाई सालमोन गोटे खटिया दिलाए। गली खम्भन के सिलास और लुकस राती फादर के बॉडीगार्ड रहत रहे। ओ हे झोपड़ी घर फिर एक छोट गिरजा घर बनलक। ओकर आशीष और उद्घाटन मोस्ट रेवरेंड फर्डिनांड पेरियर एस.जे., आर्च बिशप ऑफ कलकत्ता करलाए। रेवरेंड फादर पाउल लालेमन एस.जे. पारिश फादर रहे। उस समय बीतते गेला और कैथोलिक ख्रिस्त विश्वासी मन के संख्या बढ़ते गेला। से लगे 1936 ईस्वी में एक बड़ गिरजाघर बनाए लगे मंजूरी मिललक और एखन के एहे सुंदर बड़का गिरजाघर के देखाती 4 मार्च 1937 ईस्वी में रांची के बिशप मोस्ट रेवरेंड ऑस्कर सेवरेन एस.जे. द्वारा ई नया गिरजाघर के आशीष और उद्घाटन होला। ओहो समय फादर पॉल लालेमन एस.जे. पारिश फादर रहे। एकर अलावा primary, upper primary, girls semi high school, father bungalow, convent, ई सब जे कुछ घर मन बनलक, एकर लगे हत्ताटोली, सुकुरटोली के कुल्लू, किड़ो, सोरेन खानदान के भाई मन अपन उदार सोच विचार से और स्वेच्छा से जमीन ढलाए। जोहन कुलू फादर मन के घोड़सवार रहे। से लगे उस समय के आदमी मन जोहन कुलू के घोड़ा जोहन और टोला के घोड़ा टोली कहत रहे। निमिषुस किरो फादर मन के बावर्ची रहे। 1925 से 1941 ईस्वी तक झुनमुर परिस के सीमना पश्चिम बटे सरंगबहाल, बबई महाल, फियाबहाल, जावकुदर, सहजबहाल, डांडपानी, उत्तर दिशा में दुल्हापुर, खैरबहाल, हमको सिंह बांकी, वीरमित्रपुर, पूर्व दिशा में काशीकोना, उत्तरी खम्भर, सागाबेड़ा, कुदाबेड़ा, कोरमुंडा, रत्ताखंडी, गोबेरा, खुखड़ू, बाकी बहाल, इस सौ गांव शामिल रहे। 1948 ईस्वी साल में यीशु समाज मिशनरी फादरमन गांगपुर क्षेत्र के एसबीडी मिशनरी मन के हाथ में सौंप दिलाए और छोटा नागपुर बटे घुर गलाए। 1950 ईस्वी तक झुनमुर में कैथोलिक संख्या ढेर बढ़ जा रहे। 1950 जुबली बरस में झुनमुर माता कलिसिया अपन बाढ़ बेटी के बिलमित्रापुर में विदा कर चलाए। शहर ठाव हुए के नाते उनकर बेटा बेटी में रकम बिजनेस करवाई करके अपन घोड़ में ठढ़ाए कर लें और खुशहाल जिंदगी जिया थे और इन साल गोल्डन जुबली मनालाए। कुछ साल बाद 1978 ईस्वी में मझली बेटी के सरगबहार एरिया गांव मन के जिम्मेवारी दे के विदा कर दलाए। वहां के विश्वासी बेटा बेटी मन झारखंड संगे समझी संगी जोड़ के खुशहाल जिंदगी जिया था। छेदनी बेटी मन तो दुलार, प्यार, सिंगार पत्थर से बागरा पसंद करे ना। झुनमुन माता कलसिया अपन छेदरी बेटी के कुआरुंडा में बड़े धूमधाम और खुशी से विदा कर दलाए। वो बेटी डॉन बॉस्को समाज घर परिवार के सिंगराय के सबका बेटा बेटी मन के जिए के डहर दिखाए के लगे रकम ट्रेनिंग दे के खुशहाल जिंदगी जिया था। 1950 ईस्वी में उड़ीसा के सुंदरगढ़, संबलपुर, बलांगीर, ढेंकानाल क्षेत्र के लेके संबलपुर धर्म प्रदेश बनलक और रांची से अलग होलक। 29 जून 1951 ईस्वी में एक पहला धर्माध्यक्ष मोस्ट रेवरेंड बिशप हरमन वेस्टरमैन नियुक्त हलाए। गांगपुर इतिहास में एक नया अध्याय शुरू होला। झुरमुर में हूँ एसबीडी फादर मन आलाए। 1950 ईस्वी से 2025 ईस्वी तक झुरमुर पारिश में एसबीडी और धर्म ग्रंथीय पुरोहित मन मिली जुली सेवा के काम करते आवत हैं। धर्म शिक्षा साथ साथ में स्कूल शिक्षा के जोर देवल गेलक। शिक्षा स्तर के बस बढ़ावा देवे के लगे प्राइमरी स्तर से सीमित नहीं रह के एम स्कूल, हाई स्कूल खोलल गेलक। 1962 ईस्वी में झुनमुर हाई स्कूल, 1964 ईस्वी में गर्ल्स एम स्कूल खोलल गेलक। एकर द्वारा झुनमुर, सलगाबहार, बीरमित्रपुर, कुआरमुंडा गांव भर के छोट शिक्षा के सुविधा पावे पड़ल। स्कूल में फादर मन, सिस्टर मन, ब्रदर्स मन, दोसर मास्टर मन धर्म शिक्षा, नैतिक शिक्षा जीव जतन से देवे के लगल। स्कूल शिक्षा द्वारा आदिवासी समाज मानव जीवन जिए के सच्चाई और डहर के जाने और चिन्हे जानला पड़लाई। मृत्यु से जीवन बटे बढ़लाई, बढ़े लगलाई। स्कूल शिक्षा पावे द्वारा सामाजिक अगुआ, धार्मिक अगुआ, राजनीतिक और प्रशासनिक योग्यता हासिल करे पड़लाई। खेल कूद, नौकरी चाकरी, फादर, सिस्टर, ब्रदर बुलाहट जीवन के बढ़ती होला। झुनमुर परिस हूँ फादर, ब्रदर, सिस्टर बने में पीछे ना खाएं और छाव 1957 ईस्वी में सिस्टर मन के कॉन्वेंट शुरू होला। मारिया साहित्य समाज के सिस्टर मन यहाँ आलाए। शुरू में तीन जन सिस्टर मन आलाए: सिस्टर अपोलोनिया, सिस्टर एथेसिडा, सिस्टर अनसेल्मा। सिस्टर अपोलोनिया सुप्रियर रहे। 1957 ईस्वी से आज तक सिस्टर मन झुरमुर में धर्म शिक्षा, प्रचारित स्कूल, हॉस्टल और रोगी मन के सेवा काम करते आवत हैं। घर में आयो नहीं रहले घर सुना सुना लगेला। पहले के बारिश में सिस्टर मन नहीं रहले बारिश काम बेसरियाल लिखे लगेला। 1948 से 2025 ईस्वी तक एसबीडी और धर्मग्रंथी पुरोहित मन के और सिस्टर मन के सঠিक संख्या में देवे तो नहीं परत हो, माफ करब। हमरे जानी कोनो घर पूरा अंगना चाहे चीज वस्तु बगरा दिन पड़ले रहले टूटेल फटेल का फरेन एसबीडी झुरमुर एम स्कूल, सेंट मैरीज कॉन्वेंट, देहात गिरजा घाघारी, इस सब मान के बना रहे हैं। दूसरा नंबर फादर जॉन जामरी फरेन एसबीडी झुरमुर हाई स्कूल के हॉस्टल के और पूर्णा प्राइमरी स्कूल बिल्डिंग के बना रहा है। तीन नंबर में फादर इमानुएल तिर्की परिस फादर, डायसिजन फादर रहे, बांग्लो फादर बांग्लो के बना रहे हैं। चार नंबर फादर अंतोनी कुजूर परिस फादर, डायसिजन परिस हॉल के बना रहे हैं। पांच नंबर में फादर रोब फिलिप्स परिस फादर, इंडियन एसबीडी गिरजाघर के मरम्मत कर रहे हैं। फादर थॉमस एक्का, इंडियन एसबीडी परिस गोरट्टो, अमडाण गिरजा, जाडेगनवाटुली गिरजा, घाघारी प्राइमरी स्कूल अंगना के कंप्लीट करवाना है। फादर सुरेश मीज डायसिजन परिस गिरजा के रंग स्टेज के नया रूप दे रहे हैं। फादर निरियल बिलू डायसिजन गिरजा घर के रंगे, पारिश हॉल के मरम्मती, रंग साल जुबली अवसर में फादर बेनेडिक्ट सोरेन parish father, father Vinod Babla, father Saroj Hikka, father Johan Kindu, sister Rosalia Lakra, sister Rosmita Kerketta, sister Sunanda Kumar Bhuij, sister एमरिक, sister Sunita Bage, sister Sika Kullu dispensary in charge, Agnesia Kerketta प्रचारी। यह फादर सिस्टर मन एक खान पारिश के देख रेख करत हैं। पारिश फादर बेनेडिक्ट सोरेन। सहायक फादर मन और सिस्टर मन के अगुवाई में जुबली कमेटी के साथ जुबली समारोह के सफलता लागे दिन रात काम करना है। योजना मन बना गेला, विश्वासी मन के व्यक्तिगत तैयारी लगी आयो मरियम के मूर्ति के हर परिवार में पहुंचा गेला। हर रविवार परिस गिरजा और देहात गिरजा में विनती, उपवास, नवीना की रात्रि जागरण करल गेला। एकर अलावा परिस कंपाउंड बाहरी चिन्ह मन के राउर मन देखे पड़त रहा, जैसे गिरजाघर फ्लोर में टाइल्स बिछाए, गिरजाघर सामने पोर्टिको बनाए, महिला मन के लगे टॉयलेट बनाए के झुरमुर पारिश सर्विस करे या भाई बहन मन आर्थिक सहायता और देख रेख में करे पड़लाए। गिरजाघर के नया दूरा, इलेक्ट्रिफिकेशन, घर के रांगे, जुबली के गेट, दूसरा गेट, नया जुबली ग्रोटो, पारिश स्टेज के बाड़ बनाए, स्टेज आंगना के बाड़ बनाए, लेकिन पुरना के घेरा के काम करे में विश्वासी मन के हर परिवार मन के आर्थिक सहायता, व्यक्तिगत आर्थिक डोनेशन और शुभ चिंतक मन के अनुदान और विश्वासी मन के श्रमदान द्वारा संभव होए पड़ला। झुनोर पारिश में 12 देहात गिरजा है। झुनोर परिवार मन के संख्या एखन के सर्वे अनुसार 2317, विश्वासी मन के संख्या 11,903 और इन्हें उन्हें से जुगाड़ करके हमरे घरिया फादर मन, हमार झुनमुट के घरिया फादर मन के मोए अपन रिपोर्ट में कल तक पालो 34 जन और सिस्टर मन तो गोहड़ा गोहड़ा है और मैं पाए हुए खान 151 जन और एखन डिकन मन तीन जन के मैं लिस्ट पालो। तो मैं एखन हमार घरिया फादर मन के नाम के कति घोषणा करे, कारण कि बहुत अनुपस्थित हैं। अरे समय में मोके याद आवेला हमार आज के मुख्य अतिथि अधिमान्यवर आर्च बिशप जॉन बरवा और यह देखे गोहड़ा में कही रहा है कि मोर राव किला धर्म ग्रंथ ब्रदर सिस्टर और ब्रदर मन के बुलाहट के द्वारा दुनिया में एक नंबर है। वह लेखे आज एखन बड़ा खुशी से वह हिया हमार घरिया फादर मन के नाम के घोषणा करत हो। खुशी के कारण से हमार घरिया फादर मन पारिश विभाजन के पहले फादर ग्रेगोरी मिंच एसडी को सलगा वहां बच्चे रहे, दूसरा में फादर एलियस के एसडी को कुसरी खमन बिल्कुल करते रहे, ओकर पासे निकोलस डुंडू हमार राउरकेला डायसिस धुमाडगा से, मार्शल डुंडू एसडी कोनाबने से, फादर जोहन को आदमी मन के दूर लचरा और दूसरा दूसरा जंगल थाव में ट्रक में लेके फेंक दे रहे हैं। ये नया जगह में रहे लगी ना घर, चाष करे के लगी ना खेत जमीन, पिए पानी लगे ना कुआं और हॉस्पिटल नहीं, रोड रास्ता नहीं, पोखरा के कचरा पानी पी के रोग, बीमार और भूख से मरे लगलाए। दूसरा घटना, फुटकटी जमीन जगह बचाव लगी निर्मल मुंडा के अगुवाई में आदिवासी मन संगठित हुआ रहे हैं और 1939 ईस्वी अप्रैल 25 तारीख में एक बड़का मीटिंग हमको सिक्को में के एक जगह में हुआ रहे। वही समय ब्रिटिश सेना कोनो किसी सुराग पाए करके उस जगह के घेर लेलाए और अंधाधुंध गोली चलालाए। इकर में बहुत आदिवासी ख्रिस्त विश्वासी भाई बहन शहीद हो गए। हर साल हमको सिंको के वही जगह में अप्रैल 25 तारीख के शहीद दिवस मनाया जाएगा। 1950 से 2000। तीसरा कारण, एक समय रहे जैसे हमारे माई परिस में हर साल मारिया काली बड़े धूमधाम से मनाल जात रहे। पूरा डायसिस के विश्वासी मन बड़े भक्ति और विश्वास के साथ भाग लेकर रहे। 1965 ईस्वी फरवरी 20 तारीख के ऊ साल के राजी रहे। झुनमुर परिस से स्कूल छुट्टी पच्छे शाम के समय मास्टर मन, स्कूल या छोटो मन, विश्वासी भाई बहन मन आखिर ट्रिप में जाते समय मंदिर गाय पानी में डोंगा बुड़ी से 44 जन पानी में डूब के शहीद हो गए। कोई कोई मन बच गए और इतनों तक हैं। कल सुबह खड़िया के लिए डाइन किनारे शहीद बनकर कब्रस्थान और मरिया ग्रोटो बनल जाहे। हर साल फरवरी 20 तारीख के वही जगह में बारिश स्तरीय शहीद दिवस मनाल जाए। चौथा घटना, एमपू धर्म समाज के ब्रदर सुरेश बरवा। जमाइका में मिशनरी बन के रहत रहे, गोली के शिकार हुए और शहीद हो गए। उनका कब्र और ग्रोटो झुनमुर भुजुटरी अपन जन्म गांव घर में बनाल जाहे। हर एक साल अक्टूबर 27 तारीख के परिसर में शहीद दिवस मनाल जाए। आखिरी बात, बिशप स्वामी मन धर्म प्रांत के सब ख्रीस्त विश्वासी मन के चरवाहा है काय। चल अगिन ई भीड़ में हमार राउर धर्म प्रांत के मान्यवर बिशप मन, बिशप स्वामी के नाम के घोषणा करे उचित समझा था। पहला bishop Most Reverend Bishop Herman Westerman SPD, Foreign Missionary। दूसरा Bishop Most Reverend Raphael Chinak SPD, Indian Missionary। तीसरा Bishop Most Reverend Alphonse Bilum SPD, Indian Missionary। चौथा Bishop Most Reverend John Barwa SPD, Archbishop Cuttack Bhubaneswar। पांचवा बिशप हमारा है मोस्ट रेवरेंड किशोर कुमार कुजूर। 1950 से 2025 आज तक हमार धर्म प्रांत के तीन जन बिशप झुनमुर पारिश से सेवा काम करल फादरमन और घरैया फादरमन स्वर्गवासी हो जाए। ये पवित्र दिन और घड़ी में उमन के याद करते हुए हमरे श्रद्धांजलि देवा और मौन प्रार्थना करब।